دا سیاسي خبرې نه دي، دا د عوامو خدمت دپاره موږ ته جو. نو موږ د MPS ته وایو چې بای دا کارونه مه کوه، دا سپک کارونه په ځان داسې کرونا راوستی دی او ښه په ګوټ کې پروت دی په مزه کې، او دلته غریبانان د لوږې تکړېږي، وړو پسې ګرځي، څوک څه پسې ګرځي. نو مهرباني وکړه چې دا کچه کارونه مه کوه، ځکه چې تا مخکې په موږ الزامات لګولو چې یاره دوی زما مخالفت کړی دی. نو مونږه زه چیلنج ورکوم چې په کوم جومات کې وی را مخامخ شه ته، نو د پارټۍ تسلي به وکړو په یو اوټ نه چې لالاجي اوټ په خپل خاندان به کوم، په کس کورونو به کوم، په مردان خاص به کوم، په بجلیګر کې چې کوم اوټ ما درکړی په هغې به کوم. خو ته به هم د پارټۍ تسلي کې چې څوک منافق دی. نو منافقت مه کوه، دا مونږ خدمت لروتیو. نو اوس دا دغه د کینسل کړه. دلته عمران خپل یو دوه درې څلور کسان دي په هغې، او په دې تا ته اوټ نه میلاویږي، اوټ به اخلاقو میلاویږي، په خدمت به میلاویږي. زه تا ته دا یو ریکویسټ درته کوم چې دا کچه کارونه مه کوه، او ښه په ګوټ کې نه در باندې کرونا راغلې ده، نه در باندې هېڅ هم نه راغلی، او چې په چا راغلي خدای د هغې نه دا افت اوچت کړي، د ټول انسانیت نه دې اوچت کړي. خو کچه کارونه سلامه کچه کارونه مه کوه. ټول عمر دې کچه کارونه کړي دي، ټول عمر دې د پارټۍ مخالفت کړی دی، مونږ خلکو MPA کړی او مونږ دغه ځای ته رسولې، او کچه سپک کارونه مه کوه. آکو بکو خلک ترې راغونډ کړي دي. السلام علیکم. मुझे भी मालूम हुआ है कि मेरा कोरोना टेस्ट पॉजिटिव है। मुझे इस पर कोई नदामत नहीं और न मुझे इस पर कोई अफसोस है, क्योंकि मेरे हल्के के अवाम जिन्होंने मुझे मुंतखब किया था अपने हल्के के लिए, अपनी नुमाइंदगी के लिए, वो लोग तकलीफ में थे। तो मेरे ज़मीर ने मुझे इजाज़त नहीं दी कि मैं अपने अवाम को अकेला तनहा छोड़ दूँ इस मुश्किल की घड़ी में और तन्हाई अख्तियार कर लूँ, कहीं रोपोश हो जाऊँ, किनारकश हो जाऊँ, सिर्फ अपनी ज़िंदगी की खातिर। मेरी ज़िंदगी क्या, मेरी एक ज़िंदगी नहीं, 1000 दफ़ा मैं अपनी ज़िंदगी अपनी इस कौम अपने अवाम पे कुर्बान करने के लिए मैं तैयार हूँ। मैं इस तकलीफ की घड़ी में मेरी ज़मीन ने मुझे इजाज़त नहीं दी कि मैं अपने हल्के के अवाम को तनहा छोड़ दूँ। मैं इमरान खान का एक अदना सिपाही हूँ। इंशाअल्लाह मैं बहुत जल्द से एहतियाब होकर फिर अपने अवाम के दरमियान में मौजूद रहूँगा और अपने हल्के के अवाम का इसी तरह खिदमत करता रहूँगा। मेरी एक दरख्वास्त है अपने पाकिस्तानी भाइयों से, अपनी कौम से मेरी एक दरख्वास्त है कि ये कोरोना वायरस के मामले में हुकूमती एहतियाती तदाबीर पर मुकम्मल अमल करें, कौम हुकूमती इदारों के साथ ताउन करे और कोरोना को फैलाने से रोके, अपने घरों को भी महफूज बनाए। और हम पाकिस्तानी कौम एक गैरतमंद, खुददार, बहादुर, जफाकश कौम है, ईमानदार कौम है। हमने कोरोना से डरना नहीं है, कोरोना के खिलाफ हमने लड़ना है और कोरोना को हमने इंशाअल्लाह शिकस्त देनी है। अल्लाह हमारा हामी व नासिर हो। वस्सलाम।